हसुआ बीमारी छिबले तो तोरा कते पहले कहना रे सब दिन आइना करे छे टाइम दे दा त टाइम पे एबे नहीं करे छे आई जे नहीं इधर टाइम पर टिक दहा के तो दिखा दे छे पैसा ल के एल छिया अखनी नहीं जते ना हमर संग सब 10-20 लगेगा बीमारी वाला बजर हसुआ का गोर लागे छी हमरा तो तोरा गोर लागे हम तोरा प्यार करे छी दिल तोड़ना नहीं है लका का तोड़ चल गेलो तोरी लका भाग गेलो छोटी लका भाग गेलो प्यार करे हमरा से भाग जेतो तो भाग गेलो हमरा कल के पैसा लकैया हम भागबो तोर संगे चल गेलो दोसर छोरी लका त आज कदी का जाऊ तो आज प्यार नहीं करबो नहीं हमरा से प्यार तू नहीं करे छी डार्लिंग हम तोरा प्यार करे कौन छोड़ा ना पते नीचे दकी काका तू काका I love you कौन ए 1.5 फुटा तोरे हम लोग कर चल जा तो 1.5 फुटा न केना छोड़े बात चाकू भाई जल्दी साफ करना चल गेली रा तोरा मार के मारे मारबे करना ये हमरा के लाभ कर हमरा तू हमरा मारबा हमरा के लाभ कर देखी न हमरा लाभ कैसे करेला अयो काका तोरा पर मैं तो विश्वास नहीं रहलियो अब तू हमरा माल को धोखा देला तू चल गेली तो हम नहीं जेबै हाय तू त चल गेली दोसर के लग तो हम नहीं जेबै एकरा लग कना अच्छा मार हमरा के लाभ करे मारबे कर तोरा ई तो ना सुन ना तेरे पुताव लग तो की काका तोर काटी लग तो लो रस छोड़ देबो हम छोड़ दे एकरा बाबा बाबा इधर हम पूरा देखि तो लियो कि कोन 6 टन मेरा काना नहीं मिला बिजली से देखि त लुका छी को देखनी ना अपनी खानदान में केन रो तो केन रो काका देखली ना एवडो काना काना करत रह तोरे जगह से तोरा खानदान जगह ना अब मैं ना करू प्यार करबो ना हम जो हमने कर